संगवारी हो, देख सकत हा, एकर हमन बाजार करे आए हवन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि अभी 7 बजत हवय, अउ आज संडे के दिन है संगवारी हो। आज फिर बुता बुलाए हवय, कल छुट्टी रही करके ना, 26 जनवरी की छुट्टी रही, तो आज बुता बुलाए है, ओकरे बर आज जात हन संगवारी हो। थोड़ा सा लेट हो गया, लेकिन कतना टाइम के उठे रहे संगवारी हो, मौसम साफ नहीं होत रहिस ना, तेकरे वजह से ना मैं हा थोड़ा लेट होइस हे कदेवा। पूरा अंधियार दिखत रहिस, 7 बजे ना पूरा अंधियार रहिस संगवारी हो। तेकरे बर ना अभी देख सकत हा मौसम ह कुछ इस प्रकार के हवय, देखत हवा। अतना टाइम ला, अतका कभू कभू 7 बजे घाम ह निकल जाथे, अउ आज दे बदरहा टाइप लागत हवय, अउ थोड़ा जाड़ ह गझा गे तो लागत हे, हवा चलत हे पूरा तेज के। देख सकत हा हवा कैसे पत्ता मन हालत हवय। त चलत हन संगवारी हो, संडे के तो बुता जाए के मन नहीं करे संगवारी हो, फिर भी जाए ल पड़थे, कैसे करिहा, अतके सुबह सुबह कोन जाही करके। अउ घर अंगत के जाड़ ह सका देथे संगवारी हो, इहाँ के नहीं सका। मन तो रात ला 3:45 हो गिस हे कदेवा। त अभी छत म संगवारी हो, ऐसे लगथे कि मेला, मेला होत हे एती। देख सकत हा चारों तीर, देखिया पहली बतात हन, रथन ते करा के संडे के नहीं दिखाए रहे इसने ला, देख सकत हवा। दिखत हवय ना, पूरा जतका दूर दिखत होही ना, ततका दूर कपड़े चोंडा सुखाए हवय। अउ सब झिन के छुट्टी हे संगवारी हो। एती लोग लइका मन खेलत हवय। ये हमन के छत ए कदेवा। चलो ओती देखात हव, पानी भर रहिस ना, तेला देखा मैं मंडी, आज बाजार लगही कदेवा, एती मंडी कथे, देखात हव। मतलब सब झिन ला देखात हव। एती बाजार ह कैसे लगथे एती के, एती के रथिया बाजार लगथे संगवारी हो। देख सकत हा संगवारी हो, एती पूरा इमे रथन कदेवा कॉलोनी हे पूरा, ओती खेत, खेत हवय। वो बाजार हे संगवारी हो, देख सकत हो पूरा ह, पूरा बाजार लगही आज। ओइमा वो पानी भरे कीचड़ हे, वो जतका दिखत हे तेहा। आज रथिया जाबो बाजार संगवारी हो ओती। तो संगवारी हो, भूखो लागत हे, चला आज खाना खाहा मैं, बुलात रहिस हे खाना खाए बर, तो जात हव अभी खाना खाहा मैं ह। तो हम बतात हव, नीचे जाना पड़ही, देख सकत हा इसने होवय। तो चला संगवारी हो, फिर खाना खा के मिलथन। संगवारी हो, अभी संझा हो गए हे कदेवा, संझा के मौसम, अभी हवा चलत हे ना, बहुत बढ़िया लागत हे। देख सकत हव, ओ जगह झंडा फहरात हे, देखा। एती बेर ह डूब गे हे कदेवा, त बहुत बढ़िया मौसम हे। अभी जाबो संगवारी हो बाजार, त बाजार जात हन संगवारी हो। त बाजार म तो चला देखत हन, बाजार लगे कि नहीं लगे। लग गे हे संगवारी हो बाजार ह, देख सकत ह बाजार ओती लग गे हवय। त ठीक हे संगवारी हो, चलथन बाजार, फिर मिलथन। अउ ठंडी लागत हे, थोड़ा जैकेट वैकेट पहिनथन संगवारी हो, फिर मिलथन। कैसे देथस पताल ला? भाई, और ना रेट लगा ना। 20 के आधा किलो, कैसे किलो लेबे कि बाद में? देख सकत संगवारी हो, एदे बाजार आए हन हमन। एती बाजार करबो अभी। एती के बाजार ला देख सकत हवा, एती के, एती रथिया बाजार होथे। देख सकत ह संगवारी हो, एदे बाजार आए हन हमन। एती बाजार करत हन, एती संझा 6 बजे हवय। अउ एती कीचड़ हे, ओकर मंडी लगथे, तेला देखत हन। एमन आघू आघू जात हे, तेमन मोर संगी साथी हे, सब झिन मन। संगवारी हो, देख सकत ह, एकर हमन बाजार करे आए हवन। लेबे? भैया, एक 160। भाई के तो सेल वाला करा ले। देख सकत संगवारी हो, एमन कतना कहिस रे? 160 कहिस। त एती बाजार करे आए हन संगवारी हो, देख सकत हव। एती पैसा नहीं है भाई, कर नहीं। हाँ, तो ओला मत ले। संगवारी हो, एकरा बाजार करत हवय सब झिन मन, देख सकत ह, सामान लेत हवय, कुछु कुछु सामान लेथे संगवारी हो। त आगे के ब्लॉग में बने रहा। ये तो बढ़िया दिखत हे। 20 रुपए वाला। कैसे दिखत हे? हाँ, तो वही ले लेता। ये पूरा गोल तक में है। नहीं, गोल तक में आगे नहीं। तो ये ले ले, खोल के देख ले ना, खोल के देख ले। एन बाजार करत हे करा। संगवारी हो, हमन आ गए हन बाजार ला। बड़े दे काय बनात हस ओ? कुकरी साग। हाँ, कुकरी साग। हाँ, उसने कहे कर कुकरी साग बनात हे बड़े दई हा। अउ हमन काय काय लाने हन आज, चला दिखाबो। अरे मिठाई त आन दिन के आने दिखथे कलर हा, जैसे वो मोमोज वाला लानथन तइसने चटनी रथे। ये काय चटनी ल खा हमें? हाँ, दे। देख सकत हव संगवारी हो, हमन आज काय लाने हन बाजार के दिने। यह ब्रेड है और यह समोसा है, चटनी है और काय काय से रहे लाने हन दे। टमाटर है, मुरई है, पत्ता गोभी है। नाम ला नहीं जानत हे संगवारी हो, त अभी एला खाबो। एमा गुड्डू खाही एक ठिक ला, एमन खाही। गरम है ना? समोसा गरम होही तुरंत। तो संगवारी हो, अब खाना खाबो। बड़े दई के साग बन गए हे, हमन के साग भात एकदम गरमा गरम बन गए हे संगवारी हो। तो देख सकत हवा, बड़े दई के कुकरी साग बनाए हे और हमन भतवा दार और भात हेवय, खा के मिलथन। तो संगवारी हो, आज के दिन है तो पूरा बढ़िया से बीतिस हे कदेवा, संडे के दिन रहिस ना। त हमन सोचत संगवारी हो, जाड़ ह भागत हे करके ना, त बारिश होइस ते दिन ला, त जाड़ ह पूरा हवा गर्रा करत हेवय, अउ जाड़ ह थोड़ा गझा गे हेवय। हालांकि पता नहीं चलत हे, देखबे ना त पता नहीं चलय ठंडी हे कि नहीं, लेकिन ना इसने ठंडा लगत हेवय, पूरा हड्डी में लगत ठंडा, ओतके तार ठंडा हे। संगवारी हो, हमन के वीडियो ला जे भी देखत हो, थोड़ा भी अच्छा लगत होही ना, तो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर लिया संगवारी हो, और फिर मिलथन संगवारी हो, तब तक के लिए गुड नाइट।